रहा, बस का टाइम हो रहा। हैं? बजरंगी। हाँ। अरे कड़े चाल्या? मैं लेट हो रहा हूँ, कॉलेज में जाणा मन्नै। टाइम ना होया सै इब्बे, इसा तावळा भाज लिया। हो गया, बस लिकड़ जाएगी पाछै। बेटा 9 बजे जाया करै तू। 9 बज गए, के टाइम रह गया? आंधा हो रहा है के? बाबू, वो दिखा कोनी। पायां नीचे के आ रहा है? भाजम भाज हो रहा है। गेर दिया होंदा इबे। भाज्या जा सै, बेरा ना के रेल छूटै सै इसकी। हाथ गोडे ही टूट जा रे। के हो गया? धक्का मारया मेरे। सूते उठदा ए भाज्या गया सै, मेरी तो सुणाई ए ना करी उसनै, बोल्या कॉलेज में वार होवै सै। अरे पर टाइम भी ना होया है। छोरे नै किमे कहा करे, हाथ में कापी नै किताब, न्यू ए भाजम भाज हो रहा है। कितनी की बार कहूँ, तेरे भाव में तो कंदी ए कोन्या किमे, मेरे ऊपर चढ़ जाएगा, सुधा खोसड़िया। मेरे ती भी कोनी कहण देंदी, आगे हट जा तू। गोली मरवा दी उसकै, खड़्या करके चौक में। ए क्यों न्याल हो रहा जमा ए? कितना क तासूं उसनै। तो ये काम है के? सुत्या तो उठै कोनी निरभाग, मेरे ती कुहाण की आदत हो रही सै। सारे मन्नै ए कह लिया करो। तन्नै ही तो बिगाड़्या हो। मैं तो, तू भी बिगाड़ रख्या है। आण दे उसनै घर नै, बात करूंगा उसतै मैं। मन्नै के कही थी तेरे तै? हाँ, गलती होगी बजरंग, तार दूंगा ये। तार दे भी ना। तार दूंगा बजरंग। ला सौ का और फालतू। आ गई वा। ले जा। उतर लो जी, के नाम दूसरा टेम्पो में बैठ जियो। नैना, मैं न्यू कहूँ था कि मैं तन्नै पसंद करूँ। काफ़ी दिन तक कोशिश करूँ था, या बात तेरे तै कह दूँ, पर मौका ही ना मिल्या। एक बात बताऊं, तेरी पसंद नापसंद करे का कोई फायदा कोनी। मैं तो उसे नै चुनूंगी जिसनै मेरी माँ मेरे खातर पसंद करेगी। पूरा इब तेरी सी तिसी करा लिए। मार गया नाथ, खील बगाई इनके ब्याह में जाके नै। कद का कहण लाग रहा हूँ, टोक ले, टोक ले। ये बात कर फायदा कोनी बजरंग। फिर तो मान जाएगी। नैना, मैं तेरे तै प्यार करूँ हूँ और कितने दिन तै कोशिश करण लाग रहा हूँ, तू मन्नै नोटिस ना करदी। जो तू करण लाग रहा है ना, इसनै प्यार ना कहते, इसनै फुकरापंती कह्या करै। कदे ऑटो आले नै रपिये देवैगा, कदे क्लास में जाके बेंच खाली करवावैगा मेरे खातर। मन्नै सब समझ में आवै, मैं पागल कोन्या, तेरे जिसा नै पागल समझ के इग्नोर मारया करूँ। ना, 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 मैं इसा कोनी, मैं अलग हूँ सब तै। क्यां का अलग सै तू? के संजीवनी बूटी लिया है मेरे खातर? ये तेरे बरगे चोचले हर कोई कर देगा। देखियो तेरे पीछे खड़ा है, थोड़ी देर पहले यो भी कहवै था, तेरे बरगे दो चार मैं रोज देखूं हूँ। अरे यो तो सही अलग है, मंगल ग्रह तै आ रहा है, तेरे खातर खून बहा देगा अपना। कह के देख एक बार, है ना? भाज गया होगा। पागल हो रहा है यार बजरंग, सारा फुड़वा लिया। तेरा दिमाग कित है? के मिला? जिस टाइम कहूँ था, उस टाइम तो आगे न बढ़्या कोनी। इब तो आशिक बन के दिखावै है। जवानी हो सरू झटके में आ जाया करे, और जो तेरे करोड़ां चोचले बतांदी हो, वा तेरा प्यार कद समझेगी? एक बारी डॉक्टर कै ले चालो इसनै, इतना खून बहण लाग रहा। रहण दे एक्टिंग करण तू भी, आप ले जाऊंगा मैं। चल। बजरंग। नैना, ये तो साला पागल है, तन्नै देख भी लिया होगा। प्यार तो मैं ही करूँ तेरे तै। बात तो के न्यारी थी, जो तेरी भतीजी है ना, वा जवान होगी, उसका ब्याह करवा दे। बोलण तै पहलां सोच लिया कर रे, अक मैं किसके स्यामी के कहण लग रह्या सूं। तो सोच समझ के बोली है, जब अगली के पर आ रहे हैं, उड़ना चाहवै है। वा तेरी होली है, एक बार कही ओड़ समझ में नहीं आती तेरे, हैं? मेरे पै जोश दिखाणा तै किम्मे ना हो, उसनै कंट्रोल कर, पाछै पाछै यार बणाए हांडै वा। जी तै मार दूंगा रक्षे, जै म्हारी इज्जत उड़ाई तै। जो मारणा है, उसनै मारते कोनी, मेरे मारे क्या होगा? और इज्जत तो कोई और उड़ाण लाग रह्या है। जाके कॉलेज में देख लिए, बजरंग नाम है उसका। और मेरी बात पै झूठ ना पाया करै। इब अपणी मुलाकात तहकीकात के बाद होगी। पंचायत के हाथ जोड़ ली, बताओगे किमे? एक बार छोरी नै आण देगा, फिर सारी बात बता दूंगा। बुलाइए नैना नै। बुला। नैना, उरै आ बेटी। हाँ बुआ। बेटा, जितना पढ़ना था, ये पढ़ ली तू। काल तै तेरा कॉलेज जाणा बंद, सुथरा घर देख के तेरा ब्याह करांगे हम। फूफा, मन्नै ब्याह ना करणा इब्बे, मैं पढ़ाई करणा चाहूँ आगे। जुबान कद तै लड़ाण लागी है तू? एक बार कह दी ना, अगर ना पढ़ना, तो ना पढ़ना। बाबू, तेरी कहाणी समझ में ना आंदी। जद मैं नाटूं था या पढ़ाणी कोनी, जद थमनै दोनों नै ऊपर होके इसका नाम लिखाया, अर इब नाटण लाग रहे हो, के बात होगी? जब भी फैसला मन्नै करया था, अर आज भी फैसला मैं ही करण लाग रह्या सूं। म्हारा घर मेरे हिसाब किताब तै चालेगा, थारे हिसाब किताब तै नहीं, समझ गया? स्याणा, चालणा तो तेरे हिसाब तै ही है। फेर मेरे भाई तै मन्नै वचन दिया था अक भाई मैं इसनै पूरी पढ़ा लिखा के, कोर्स कार्स करा के नै जिद इसनै ब्याह त्याऊंगी, तो ये भी इसी तावळ क्यां तै लाग रही सै थारै? आजकल का माहौल ठीक कोन्या, तू तो घर के भीतर बड़ी रह, बाहर तो मैं हांडूं ना। स्याणा, इसी के या भाज कै नै जा सै, पढ़ लिख कै नै अपणे पायां पै खड़ी हो जाएगी, छोरी की जिंदगी बण जाएगी। तू खामखा क्यों जिद्दी बांध रही है? जब एक बार कह दी ना मन्नै, अक बाळक टाइम पे ब्याह देणा चाहिए। तो कोई बात ना बाबू, यो साल तो पूरा होण द्यो। अर रही बात बाळकां की बिगड़न की, बाळक तो घर में रह के बिगड़ ज्या। माँ, चलो आप। होगा तो वो ही जो तेरा बाबू करेगा। बाबू को रोटी घाल दे। ले आऊँ। खा राखी रोटी, वो कुलदीप धोरै फोन कर लिए। क्या हो गया? अरे, इसके रिश्ते की बात कर लिए। ठीक। एक एक बात समझाणी पड़ै सै। मैं तो मेरे लजीजत हो जाऊँ, उड़ै काम करया करूँगा। के बात होगी? बजरंग ना आया? वो गाम में छोड़ गया, तू आण की बात करे। पर क्यों? इसी के बात होगी? अगला की मर्जी, चला गया छोड़ के। तन्नै बस अच्छे आशिक देखे कित सैं, तेरे नाट्या पाछै उसका जी कोन लाग्या आड़ै। बोल्या, बटेऊ धोरै जाऊँ भाई, आड़ै उसकी याद परेशान करै है। पर वा सिचुएशन ऐसी थी, मैं क्या करती? हाँ तो कोई बात कोनी, फिर इतनी चिंता क्यों दिखावै है? इब कोन्या आवै तेरे आगे कद्दे भी वो। मैं उससे बात करना चाहूँ हूँ, एक बार बात करवा दो। ये बात कोनी होवै। यार, वो भी वो बहुत मुश्किल तै तेरी यादां तै लिकड़न लाग रहा है। अर के बेरा लिकड़ै है कि नहीं? अरे बावली, चुबारा में बैठ बैठ के रोया तेरे खातिर तो। ठीक सै, इतना बुरा हाल हो गया था। चल, इसने बाइक ले आवां, बाइक पे चल लेंगे। तो एक बार नंबर तो दे दो उसका, मन्नै उसतै कुछ काम था। काम हो तो ले, तेरा ही नंबर दे दे, मैं उससे बात करके देख लूँगा, जो मिलना पसंद करेगा तो ये बात करूँगा। आप उसनै मना लियो, जे मना भी करे तो। सच में मन्नै बहुत अर्जेंट काम है। देखूंगा। चला। आजा। बजरंग, बस थोड़ी देर मेरी बात सुन ले, फिर बेशक चला जाइए। तावली बोल। तू क्यों चला गया था यो गाम छोड़ के अर पढ़ाई? कौन का गाम छोड़ के चला गया? फर्राटा ने बताई मेरे तै कि तेरी बातां का उसने इतना बुरा लाग गया, उसने अपना गाम ही छोड़ दिया। गाम तो छोड़्या कोनी, लेकिन पढ़ाई छोड़ दी। पर क्यों छोड़ दी? छोड़ दी, मेरी मर्जी। मन्ने बेरा है, मेरी वजह तै छोड़ी है, पर तन्ने मैं तेरा फ्यूचर खराब ना करण दूं। हो लिया है तो। बजरंग, तन्ने मेरी कसम लागे है, मत छोड़ अपनी पढ़ाई। होगी मेरे पे गलती, कह दी तेरे तै गुस्से में कुछ कुछ, पर मैं तन्ने तेरी जिंदगी खराब ना करण दूं। तू पढ़ लिख के कामयाब आदमी बनेगा। मैं क्या करूँगा नू पढ़ के ने? जिस चीज खातर पढ़ूँ था, वा मिली कोनी। इब कोन जाऊँ कॉलेज में। वा चीज भी मिल जावेगी तन्ने। रोक रे। क्या है यो? अरे तू? फूफा। शर्म आवे है? हाँ, क्या चक्कर है? किमे ना अंकल, मैं गाम आऊँ था, या खड़ी थी, ले आया। मन्ने चलावे के? तेरी एक एक बात का बेरा पाट रहा मन्ने। इस छोरी के अलावा धोरै फेर दिख गया ना, तो काट के दाब दूंगा, ध्यान राखिए। लिकड़ जा आड़े तै। चले। चल। इसको क्यों मारो अंकल? गलती तो मेरी है। हाथ दूर करे, और जो काम कही ना वो करे। लिकड़ आड़े तै। चले कर। अंकल, चल। चल। फूफा। अरे, जे घर तै लिकड़ गई ना बाहर, तो पैर काट दूंगा। क्या कर दिया? के बात हुई बाबू? सारी बात बताने की ना होया करे, थोड़ी में घणी समझ लो तुम। गलत चाल रही है। हाय, के कहना रे बाबू? भाई। क्या बात है? हैं? कैसा है? इब छो क्यां का दिखावै सै? उस टाइम पर डाटी ना गई है। स्याणा कॉलेज में जाया करदी, सीधी आया करदी। और यही की पढ़ाई पुढ़ाई हो रहा कॉलेज। आज पाछे छोरी लिकड़ गई तो ध्यान रखिए बस। नाक कटवाण खातर भेज्या करदे के? हैं? ओए, कितने मुंह दिखाण जोगी कोन छोड़े के तने, हैं? बुआ। प्यार तै समझा लो, मार पीट के कितनी समझ में आओगी इसके? ओए, प्यार तै समझाण नै इसने बढ़िया काम करया सी यो। सारे गाम में इज्जत उछाल रखी। तने बेरा कितनी मुश्किल कमा रखी है। पर फूफा। पर फूफा के करे? पढ़ लिख के तने पैरां पे खड़ा होना चाहिए और तू आशिकी लड़ाती हांडै है। भाभी, मन्ने किमे ना करया, मैं तो बस बजरंग गेल भिवानी तै बैठ के आई थी, मन्ने कुछ साधन ना मिला था। तो खड़ी रहे, तेरे पैर टूटे थे, आगी बैठ के ने, कोई देखा तो के कहेगा? वैसे बोड़िया, जब बात उड़े ती रहती ना, तो कोई बात ना थी, या तो बहुत आगे बढ़ रही सै। हाय, के कहण लग रहा है बाबू? मेरी बात सुन लो ध्यान तै, आगे तै या घर तै बाहर नहीं लिकड़नी चाहिए। अरे डिम्पल, मेरे गैल चल एक बार, काम सै। चल। आ गई ना समझ में? हाँ, हाँ, बाबू, ध्यान रखूंगी। कड़ै तेरा छोरा? क्या हो गया जी? क्या हो गया? म्हारे तै बूझे है। उसने तो समझाया हूँ, तन्ने और समझाण आया हूँ। जै मेरी छोरी कानी वो लखा भी गया ना, तो दोनों आंख्यां ने काढ ल्याऊंगा। जाणते कोना मन्ने तम। फिर किमे बात भी होई होगी, बताओगा किमे? मेरा मामा की छोरी ने मोटरसाइकिल पे बिठा के हंडावै सै। फिर म्हारा छोरा का ही कसूर है के? थारी छोरी की गलती कोन्या। तो म्हारली तो हमने समझा दी है, थारला ना समझा दियो इब। कोई बात ना, आ जाण दे म्हारे ने भी घरां, हम भी समझा देंगे म्हारे। गाम की गाम में बैर आच्छा ना होता, बता दी थारे तै, जो हाली कुर्सी का है ना, सारे घर ने तोड़ जाएगा। कोई बात ना हो, बूझांगे एक बार। पूछ तो लिया। तसल्ली कर लियो बढ़िया ढाला। के करके छोड़ेगा ये छोरा, ही बुलाने भी लेने लग गया के? आज होगी तेरे छोरे की चिंता तन्नै। समझाया करदा, बीच में ना पड़े इसके। फिर मन्नै के बेरा था, यो इसे करतूत करेगा। गाम की गाम में बैर करा दिए। आ तो जाण दे उसनै, बूझ लेंगे, के बेरा झूठी सै अक साची। आपकी छोरी की झूठी कोई ना उड़ाया करे। तनकी छोरी का भी तो हाथ सै म्ह, एकले का उसका कसूर कोनी, दोनों समझाणे पड़ेंगे। या और कह दे, अगले नै सिर फोड़ देंगे। हाँ, फोड़ देंगे सिर, फिर तो ये रहेंगे धरती पे लंगवाड़े। ले, यो आ गया भौंस। कित गया था? भैणी जा रहा था। भैणी जा रहा था? हाँ। भैणी जा रहा था तू? तू मारै क्यों है? तो संभाली जा तन्नै, हैं? आड़ै लोग उलाहणे ले ले कै आण लाग रे, के करके छोड़ेगा? क्यां का उलाहणा आ गया? ये भाज्या करण जाया करता के तू? तड़कै न्यू भाज्या करता के? मेरी बात सुण। क्या सुणूं? मैं भैणी तै आऊं था। हाँ। अर नैना अड्डे पै खड़ी थी उड़ै, मैं बिठा ल्याया। न्यू बोला, म्हारी छोरी नै क्यों ल्याया तू बिठा के नै? इतनी सी बात खातर तो कोई उलाहणा लेके ना आवै बेटा। तू छोड़ दे माँ। तन्नै ठेका ले रख्या के गाम की छोरी ढोण का? अरे तन्नै तो भला करया था, अगले नै तो उल्टा इल्जाम लाया तेरे पै। अगला न्यू कह के गया सै अक पांतला मसल दूंगा, थारा टिंगर नै समझा लियो, ओड़ धमकी दे गया। गाम की गाम में बैर ना बांधो। ओ भाई, कॉलेज में जाणा बंद कर दे, मन्नै लड़ाई कोनी चाहिए। तो वो लड़ाई वाली कोई बात कोनी हुई। तैं मान ले किते जांदा हो, अर कह दे कोई बुग्गी नै डटवा ले, चल मैं भी चालूंगा, कोनी ले जागा तैं? अरे छोरी का अर बुड्ढा का फर्क हो सै। अरे तो उस दिन भंडारी आली बुग्गी पर रोटी गिरवा के ल्याया था बुग्गी में। अरे वो मेरी भाभी लागै सै, अर एक नाते साली। फिर आप्पे तारेगा उसकी भरोटी। तू इसे की रीस करेगा के? ये तो कुआं में पड़ेगा, गेला डाक मारेगा। डाक क्यों मारूंगा मैं? मैं तो बताऊं हूँ। माणस हो जा। आज पाछै पाइए उसके गेली। इसके हाथ पां तोड़ के गेर दे, न्यू बिना बात ना बणे। मेरी तो भी यह सलाह सै, देख्या बड़ा परिवार सै अर छोरे नै तू जाणै सै, तो इन दोनों का ब्याह कर द्यां। ठीक है, माँ बाप तै मैं अपने आप बात कर ल्यूंगा। ठीक सै, थम करोगे वो के गलत करोगे, थमनै सही लागै सै तो ठीक सै छोरा, कर द्यो। तू ही बोल ले भाई कुछ। बोलणा के हो था, सही सै, ना किते या नाम कढवाओगी अपणा। इब इसा कुछ ना हो, तमनै भड़क लेण की जरूरत ना सै। भड़क लेण की जरूरत सै, थमनै बेरा कोनी बजरंग किसा सै। फिर जी काट देगा, माणसां की ढाळ समझा तो दी। जी काट देंदे ना, वो बढ़िया होंदा। होगी बाळक तै गलती, और के करोगे? तू तो फालतू बोलै है ना, समझ गई? थम क्यों कलेश करो? एक बार ब्याह त्याह के मेरे गेल घाल द्यो, उसके बाद मैं अपणा आप देख लूंगा, बजरंग नै भी, औरां नै भी। बस तो बात खत्म है, जाकर दिन कढवा दिए इनका, कर द्यां ब्याह। कढवा रखा है दिन, इनके घर क्यां तै बात कर लो, जितना जल्दी होगा गेड़िया में दे दो। भाई गेड़िया में तो दे दे, दिन तारीख तो कढवाणी पड़्या करै, न्यू ए कोनी गेली करी जा। जिस दिन मन बण जावै, तारीख होया करै जी। अक्षय ठीक कहण लग रहा है, यो काम जितना जल्दी हो जाए ना, उतना बढ़िया सै। जाके नै चाय पाणी बणा दे बेटा। सुणो हो। हाँ। मन्नै आप तै एक बात कहणी थी। बोल। जो छोरा नैना खातर आप देखण लाग रहे हो ना, ना तो नैना नै पसंद अर ना हमनै। फिर तेरे तै सलाह किसनै मांगी है? वो काम म्हारा है, के करणा अर के नहीं। काम तो थारा है स्याणा, पर मैं तो बस न्यू कहणा चाहूँ हूँ, इतना जल्दबाजी में क्यों करण लाग रहे हो? गलत हाथां में थोड़ी ना दे द्योगे छोरी नै। हाथां में दी कोनी है, इब सिर्फ देख्या देख्या है। फिर आप नू तो देखो, नैना तो कितना सांवला है और ऊपर तै उसके बाल उड़ रहे हैं। आपके में तो सोचो। बाल तो मेरे भी उड़ रहे हैं, मैं तेरे तै बड्डा हूँ। आप तो स्याणा सारी बात ना अपणे ऊपर लेवो हो। तो और किस पर ल्यूं? तू कहण तो लाग रही, अर तेरा काम तै काम राख्या कर, समझ गई? मैं नू अन्याय होता नहीं देख सकती। तै है ना, फालतू की ना बोल्या कर मेरे आगे, मैं कई बार समझा राखी है। मैं नू सोचूं हूँ, ठीक घर बस रहा है, बस्या रहण दे इसनै। पाप करण लाग रहे हो। अगर इसकी जगह आपकी सगी बाहण होती तो भी आप नुए करते। सगी तै भी फालतू मान्ना उसनै। अर जा तू तेरा काम कर ले, मैं फली तोड़ के ल्याया। बजरंग, ओए बजरंग, बजरंग रे। क्या हो गया? हो गया के भाई, कति चाला पाट गया। नैना का ब्याह है और पांच माणस ब्याहण आ रहे हैं उसनै। बाबू, थम तो न्यू कहो थे आपका गाम गई, ब्याह किस तरह फिर है? तन्नै के लेणा है, घर नै जाओ चाहे आड़ै रहो। बाबू, लेणा क्या कोनी? कि चाल्या? कड़ै जागा? और किसे गेल्यां बाबू इसका ब्याह कोनी होण दूं मैं। क्यों? तेरी के लागै है? क्यां तै कोनी होण दे? होण दे अगली नै घर बार की, क्या करेगा तू? मैं प्यार करूं उसतै। करवाऊं तन्नै प्यार। इन्हें भीतर घेर। भीतर लो ले। जाओ, जान दो ले। सुन लिया हमने। बंद कर इन्हें। और तू रे, चल, चल। माँ, बाबू, खोल दो ना एक बार। क्यां तै? म्हारा जुलूस कढवाण खातर है? ए माँ बाप है, मैं राजी कोनी उसमें। ना रहण दे। उन्नै जाणदा कोनी किसे आदमी है वह। म्हारा भाम चाहे फांसी खा के मर जाओ सासू। कुआड़ ना खोल दिया आज। तू भीतर नै मर ले, मन्नै शकल ना दिखावै। माँ। बोले भीतर। मैं न्यू कहूं छोरा टिक जा। ना माँ, थारा हाथ जोड़ूं मैं। बाबू, जा लेण दे मन्नै। भोंकी जागा? किमे कोनी कहूंगा बाबू। तू उरै नै आ जा, पड़ा रहण दे नै। बाबू है। भोंके जा बेटा। जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी वो लड़की थी, जिसे मैं प्यार करता था। बोल। कहूँ था ना, तन्नै मेरी बना के छोड़ूंगा। मानी कोनी तू। ये बता। तन्नै पी राखी है? ना, मंदिर में धोक मार गया। कित भाजै है? तेरे गेल्यां मेरा ब्याह होया है और अपनी सुहागरात आज। हाँ ठीक है, अपना ब्याह होया है, पर इब्बे तू होश में कोनी, इस बारे में कल बात करेंगे। कल करे सो आज करे, आज करे सो अब। हर बार हम लेट होएंगे, फिर करेंगे कब? बताओ, बताओ। सुन, सुन मेरी बात है। सुन। मन्नै ना सुननी। मेरा, अक्षय, अक्षय, मेरा हाथ छोड़। अच्छा, तेरा हाथ छोड़ने का तेरे ब्याह करवाया है? अरे, के सांग है बेटा तेरे ये? क्या हो गया? इब न्यू जिंदगी खराब करेगा के तेरी? अरे के है यो सब? तू तो कदे बीड़ी सिगरेट का हाथ भी ना लगाया करता। गैस बन रही मेरे। के बात भाई, कितने एक दिन रहवेगी या गैस तेरे? जा ली वा ब्याह के नै, छोड़ दे उसका पेंडा इबे। देखी छोरी नै, उस तै 100 गुणा सुथरी सै, अर संस्कारी भी। अर ऊं भी बेटा तन्नै या पसंद करै सै, सरू तै ही। तेरे ये लखण देखे पीछे भी या ब्याह करण नै तैयार सै। अर तू म्हारे तै झूठ ना बोलता, अपणे आप तै झूठ बोलण लाग रहा है। क्यों अपणी जिंदगी खराब करै किसे दूसरी छोरी के चक्कर में, जब उसनै तेरी ना सोची? किमे बात कोनी माँ, मन्नै करणा ए कोनी ब्याह। देख बजरंग, ब्याह बेशक मत करै, पर कम तै कम अपणी जिंदगी तो खराब मत करै। अपणे बारे में ना सही, अपणे माँ बाप के बारे में तो सोच। इनका इकलौता सहारा है तू। बेरा मन्नै सारा। तू कर ले बेटा ब्याह इसके गेल्या, भूल पड़ जाएगी तेरै उसकी। ना माँ, इब कोनी करूँ ब्याह। बजरंग बेटा, क्यों करण लाग रहा तू न्यू? हमनै के कसूर कर दिया इसा? तेरे लायक कोनी थी वा। जबरदस्ती करे का कोई फायदा कोनी। बेटी, इब तो इसनै तू ए संभाल सकै है। म्हारे बस की विद्या ना रह रही। आपां तै बाहर हो लिया यो छोरा। चिंता ना करो थम, सब ठीक हो जाएगा। आ जाओ। बाबू। हाँ। नैना का एक्सीडेंट हो गया। के कहण लाग रहा सै? तेरा दिमाग ठीक सै के? सही कहण लाग रहा हूँ। क्यूकर हो गया? ठीक तो होगी छोरी? ठीक का तो के बेरा, हॉस्पिटल में है छोरी। तो न्यू क्यूकर होया भाई, चाणचक देसी? बेरा तो तन्ने भी है माँ, वा के इस ब्याह तै राजी थी? अक्षय दारू पी रहा था, उसका धक्का धुक्का मार के बाहर लिकड़ के खुद गाड़ी में टक्कर मार दी। नाटी थी मैं तेरे बाप नै, मखा इसका गेली रिश्ता ना जोड़ा। छोरी नै एक छोटी सी गलती के कर दी, अक पाप काट दिया छोरी का, करम फोड़ दिए इसनै जाणबूझ कै ना, नाट दी, नाट दी। मन्नै के गलत सोची थी, इसमें मेरा के कसूर सै? कसूर तो बाबू आपका है, आप तो भलाई करण चाले थे। अरे देखो, उन तो जिंदगी खराब होगी। इब न्यू नी बेरा छोरी किस हाल में होगी। कौन से हॉस्पिटल में है? भ्याणी है, चलो। बजरंग रे, नहा ले नै बेटा, खड़्या होकै न्यूए पड़्या रहगा इबे। ये देखिए, आधी घाम आ री, आधा छाया, क्यूकर सुहा रहा तन्नै? छाया में सो रहा था मैं तो, पाच्छै नहाऊंगा माँ, थोड़ी चा बणा ल्यां नै। तू एक बार नहा ले, फेर बणाऊंगी चा। उठ ले, सारा दिन हो गया पड़े नै तन्नै। पर पाछै क्यों नहावैगा? चल खड़ा हो, नू ना मानै। मेरा कोनी जी करता नहाण नै। छोड़। पागल हो रही के? ठीक सै, बढ़िया है, न्यू काबू आओगा तू। चल, खड़ा हो जल्दी। इसे वो पाइप नीचे गेर दे बेटी। खड़ा हो जल्दी, चल। चल, चल। क्यों धक्का करो माँ? बास आण लागी तेरे में तै। नू देख ले कितने दिन हो गए तन्नै नहाए। जा जल्दी। परसों नहाया था। ले ले ठेंगा, ले ले, इब भी तो नहावैगा मेरा तलाकी। परसों देख ले, इतनी गर्मी में भी परसों दिखे इसनै। जा, नहा ले, आगै नै होकै नहा ले बेटा। इसनै तो छोड़ दे, दोबारा इसनै मत पहरिए। जा बेटा, जा। जा। इन्नै मन्नै दे दे, कोन्या पींदी मैं। जा, मोटर चला ले बेटी, अर जा गेर इसके ऊपर पाणी, यो फेर भाज जाएगा, जा। गेर दी के स्यानी? गेर दी। ठीक सै, धारा का टाइम हो रहा है। तू इतनी राजी क्यां तै हो रही है? हाँ, राजी तो साची हो रही हूँ। वा केपी की साली कोन्या के, सविता? हाँ। मन्नै न्यू लागै सै कर लेगी काबू में छोरे नै, अर वा ब्याह कर लेगी इसका गेला। अरे वा तो कई दिन की राजी है, फेर यो अपणला तो कोनी मानदा। वो भी मान जाएगा सहज सहज, क्योंकि इसकी बात तो टालदा ए कोनी। अर तन्नै बेरा है, इब मैं नहाण की कहूँ थी, अर वा छोरी आगी, काढ़ के उसकी बुरसट अर घसटदे ही मोटर नीचे बैठा दिया, नुहा दिया वो छोरा। ज्यूकर घर आले की दाब नी मान्या करै हैं, नू दाब मानने लग गया उसकी। चलो, मैं भी न्यू चाहूँ हूँ, इसकै भूल पड़ जा अर यो संभल जा। सही बात सै स्याणा, न्यू आपां नै बहू मिल जाएगी, दो रोटी देण आली, अर इसकै उसकी भूल पड़ जाएगी, ब्याह कर लेगा ना, न्याल हो जाएगा। इस तै बढ़िया छोरी ना मिले इसनै कित्ते भी। और घर बस जाएगा दाऊ, और छोरी भी तो ठीक सै। ना, ठीक सै छोरी, अर जै इनकी बात बन गई ना तो मैं केपी तै बात कर लूंगी। आप ही तो 5-6 दिन में ब्याह थ्या देंगे। मैं, तू 5 दिन की बात करै बावला, मैं पाँच भी घटा दूंगी। चलो। चल, चाय पी ले, चाय बन रही, मैं तन्नै बुलाण आई थी। ये तो रोटी भी खा लेंगे, इतनी खुशखबरी सुनाई और है। के? नैना, अब ठीक तो सै नैना? के बताया डॉक्टर नै? कुछ ना बेटा, इब तो ठीक सै, बाकी आराम बताया है और किमे गोली दवाई दी है। घणी तो नहीं लाग रही? दिमाग की चोट सै बेटा, थोड़ा टाइम लगेगा ठीक होण में। नैना, बेबे तन्नै या के सोची? नू थोड़ी ना जिंदगी नै खत्म करया करै। म्हारे कानी देख लेती। बेटी, या बोलण की हालत में कोनी। जो हो गया सो हो गया बेटा, जा, किमे खाण खूण का बणा के दे दे। ध्यान राखिए छोरी का। तेरे तै कितनी बार समझा लिया, अक या बीड़ी ना पिया कर, कोनी छोड़ै। छोड़ दूंगा तो। तो कद छोड़ देगा? छोड़ इसनै। छोड़ दी जा। अच्छा, या बीड़ी फेंके तै बीड़ी छोड़ दी, मेरी कसम खा। ले, जा, तेरी कसम, कोनी पीऊँ बीड़ी, बस। बढ़िया काम कर दिया बेटी ये तो तन्नै। इब मन्नै यकीन हो गया, तू सुधर जाएगा। केपी तै ब्याह की बात करूंगा इनकी। पहले बूझ तो ले दाऊ इसनै। इस तै के बूझणा लाग रहा है? जा, चा ल्या दे माँ और खातर। कोई बात ना, पी लेंगे बेटी हम। तन्ने सुधारण खातर ल्याई थी मैं इसने, चा तो मैं आपे पी लूंगी, मेरे टूट ना रही। ठीक है, बढ़िया हो गया बेटा, माणसां में भर्ती हो गया तू। कसम खाई तन्ने, दोबारा बीड़ी का हाथ ना ला दिए। मौसा, थम चिंता ना करो, इब तो मेरी कसम खा रखी है, इब बीड़ी का हाथ ना लगावे। अर कहते हो तो इसकी चाय भी छुटवा दूं। ए बेटी, हाथ जल जा। चाह तो पी लेण दे बेटी। लो, मैं थारे खातर बना ल्याऊं चाह। ठीक सै, बना ले। ये आ गया ऊंट पहाड़ के नीचे। इब तो या लासी लाके देगी ना, वो ही पियोगा। धक्का तो करोगे तो करोगे। ये भी धक्का है। हे भगवान, बुला दे। बजरंग, नैना घर ना ली है भाई। फिर मैं क्या करूँ, आगी तो आण दे। अरे वा तेरे खातर ना तड़फण लाग रही है भाई। फिर तड़फण दे, जिब तो उसने दिखी कोनी, ब्याह कर लिया, बढ़िया छोरा मिल गया। भाई उसने उस छोरा तै मतलब कोनी था, तेरे तै मतलब था। सुहाग रात आला दिन ओड़े तै भाज गई थी अर साधन में टक्कर मारी। टक्कर मारी? हाँ भाई, तेरे तै सच्चा प्यार करे थी, उन्ने किसे का हाथ कोनी लागण दिया, आत्महत्या करण खातर मजबूर हो गई थी। अर वा घर ना आ रही है। नैना, ये मैं खाण का ल्याऊं तेरी खातर। नैना, नैना, क्या हो गया तेरे? बजरंग। क्या हो गया? वो होया क्या था तेरे? मेरा एक्सीडेंट हो गया था। जिस दिन का मेरा ब्याह था ना, मैं रात ने उनका घर छोड़ के आ गई थी और फिर मेरा एक्सीडेंट हो गया। उसके बाद मेरा कुछ भी याद कोनी के होया। नैना, मन्ने सारी बातां का बेरा पाट गया। एक्सीडेंट नहीं, तन्ने धक्का टक्कर मारी थी। क्यों करया नैना? और के करती? मेरे पे इतना विश्वास कोनी था तन्ने, हैं? तू आया तो कोनी, और मैं उसके गेले। तो एक दो दिन बाट देख लेंदी। मेरी ये सुणे थे, इन्ने तो मैं भीतर बंद कर दी थी कि बस जिस दिन तेरा ब्याह होगा ना, तन्ने उसे दिन बाहर काढेंगे। इब ना घबराओ, चाल मेरे गेली, खड़ी हो। बाबू! तेरी किस तरह होगी रे मेरे घर आण की? मेरी छोरी तै मिलण की, हैं? फूफा, ना। फालतू बात नहीं। इस तरह सारा नाश कर रखा सै, म्हारा घर खराब कर रखा। के चाह तू? क्यों पैंडा ना छोड़ता इसका? बाबू, पैंडा तम क्यों ना छोड़ते इसका? देखियो इसके कानी, क्यूकर रो रो के बुरा हाल हो रहा है। आज या उसके घर में खड़ी है, ना जिंदा ना मरी। बाबू, ये सच्चा प्यार करे हैं अर आपने इनका साथ देना चाहिए स्याणा। मैं तन्ने कहूँ, आपां इनका ब्याह करा दां। चुप हो जा। ब्याह रखिया पहले, इस गैल कोई लागा देगा कोना इसका। उस शराबी गेला, जिसने इसका यो हाल बना दिया। देख बाबू इसकी हालत, जै उड़े भेज दी ना, तो या मर जाएगी। तो और के करां, इसका अचार घालां के? भाई। मान जा डिम्पल, बहुत हो ली थारी। हद कर राखी है थमने। छोरी की जिंदगी खराब कर दी दोनुआं ने। बाप बेटा ने एक भी नहीं सुनी। अरे न्यू देखो इसकी क्या हालत थी, बजरंग आए पाछे इस छोरी ना सोधी आई सै। सही कह। मैं हाथ जोड़ू हूँ, मैं भीख मांगू तेरे धोरै। इनकी जोड़ी बना राखी सै भगवान ने। इन्ने जिंदगी दे दो थम बाप बेटा, मैं थारे पाँव भी पकड़ लूंगी। स्याणा, इतना निर्दयी ना बणे तू। आप जाओ, जा नैना, जी अपनी जिंदगी।